परब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज की, धर्मगुरु रामराव महाराज की, सती सामकी मातोसरी की, बोलो रे भाई सब संतन की। तो वा वा। सज्जन हो, हा, आजेर जो कार्यक्रम निमित्त छ, वा, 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 वा। कैलासवासी दुर्गाबाई रामधन चव्हाण, हा, ए मातोश्रीन जातानी आज 12 दन वेगे छ कोनी, विठ्ठल महाराज? वेगे, वेगे। 12 दन वेगे। आणि सवार तेरवीरी निमित्त ती कार्य छ। हा। अबेताणी हमार गुरुजन मंडळी, हमार प्रेमी, वा, विठ्ठल महाराज, हा वनी। वनेर साथोसाथ हमारो ठाकरवाडीरो बापू, वा, वा, वा। शंकर महाराज, वा। वनेर साथोसाथ आजी, ओ बापू नाम काई? पटकावाळो। हा, पटकावाळे बापू नाम? मानसिंग बापू। ते कोनी बापू आजी छ। वनेर साथोसाथ आजी हमारो धनु बापू। हा। अगदी सुंदर असे विचार समळाय छ कोनी कर। धनु बापू सुरुवातीनच बोलले दोनी। हाव। एनच कच, लालचाविले मन लागले, गोडी ते जीवे ना सोडी तैसे झाले। वा, वा, वा। भिया। हा। कुणसी वातेर लालच लागी कतो मात्र ओर गोडी निर्माण वेजावच बेना। हा, लालच छुटे नी रे। भगवंतेर नामस्मरणेर गोडी लागमेली छ, ओ, हा, बापूर काय वय छ काय? वय छ काय? हमारे विठ्ठल महाराज लारती हान हात पकड मेलो। ओ बाप आब पडू, पच पडू करो लार स्टेजेर लार। डोकरा पडगो। पण भरण देवळा तो तमेल। हा। हा वा। वसो डोरा कत। मामा भरण देवळा ग कोनी, ओन समाळेवाळा ऊ छ रे। हा। छ कोनी काई? वा, वा, वा। कारण साधू संत केला की वरमाय गोडीच बतरी छ, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा। शाबास। अमृतेपेक्षा भगवंतेर नामस्मरणेर माय गोडी छ। छ, छ, छ। छ कोनी काई? हव। जशा प्रकारे ती एखादी फुलेर ऊपर भुंगा बेस जावच। बेसच नी। आणि फुलेर ऊपर भुंगा बेस जावच आणि फुलेर मकरंद काढे सारू फुलेर श्वासे माई गुरफट जावच। वा। आणि कळी कना लुप्त वे जावच। हा। कळेनी। जो ए राम रशेर माई, रामेर नामेर गोडीर माई, भगवंतेर नामेर गोडीर माई अतरा तल्लीन वे जावच मनक्या। वा, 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 वा। वयर सदा भान छेनी। छेनी। शिडी पकडन चढतो आयेनी बापून तरी आजी केरोच, आजी मन चार वाते बोले दो रे। आजी बोलतेच केरोच, बळजबरीती वतारे चाहे ना। छ कोनी काई? हवनी। धन्य छ बापू। हा, कारण कचो, ई नामेर ताकद छ, ई तमार हमार ताकद छेनी। छेनी। ई नामेर महिमा छ, ई तमार हमार छेनी। छेनी, छेनी र। नामेर माई आवडी शक्ती छ। छ, छ। नामेती भाषांतर जावच करतानी कच। कच नी, कच। साधू संत वेद पुराण तमने हमने केन चले गे छ। वा, वा। नामेती जर जीव भाटा जर तर जावतो, हे नामेती पाषाण जर पाणीर माई जर तर जावतो विय। वा। तो तम हम संसार सागरे माईती नामेती का तरेवाळ कोनी। तर जावच। पण मात्र हम वसो नाम लानी। हा, हा। छ कोनी काई? एक चित्ती नाम दृढ धरी मना, हरीशी करुणा येईल तुझी। वा, वा। एक चित्तेती भगवंतेर नामस्मरण करिया। करिया, करिया। तो सेवा भायान नक्कीच कळवळ आवच, कळवळ। आवे। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोकासी। सेवालाल महाराज की, जेतालाल भगवान की। तो हाक मारू। चराचरेम वास करेवाळ चैतन्य आदिमाया शक्ति। वाह। परब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज। शाबास। सुके कट्टान हरी करेवाळ नायकडा वसंतरावजी नायक। वा रे वा। जन्म देन दुनिया दकाळेवाळ तेम छे मायबाप। तमारे शेरे चरणेर माई नतमस्तक हेताणी कार्यान सुरुवात करूचु भाईयो। होटो सर। कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरोसा। थोडा होटो सरकन बोल, पड जाईस पर। मा बेताणी कत पडगो छु? आपणे आप लाईट अचानक चले वन कडी चले गत पड जाईस। पडू नी रे। लाईट जारी आरीच महाराज। मन कळच नी। हा टांगे तडालीस कार्यक्रम आहे दाडच सध्या। म रोज स्टेजेर छु। हा। मा बेताणी कती पडो कोणती? कोणी पडगो तो के कोणती खाव। म्हणजे तार हसाबेन पडगो तरी तू केव कोणती? कशी का घर? करतानी। गडा किती काय मोटरसायकल किती पडगेच। कारण की अर्थ। हा। तमारो शेरो आशीर्वाद पाठीशी लेतो ह्यो। वा, वा। नानक्याशे कार्यक्रमेन सुरुवात करूचु सज्जन हो। वा रे वा। कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरोसा, कुणसो दन कसो जाय, जीवनेरो भरोसो केतु आयनी। हव रे हव। हमारी याडीरे बदलेर माई वर्णन हमार गुरुजन मंडळी हमार विठ्ठल महाराज के लागे। खूप आछे पद्धतीती किदे भिया। हवनी, हवनी। ए तांडेरो एक नानक्यासो ATM र करताणी क। वा, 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 वा। दकियारो दग दबायवाळ। वा। जे अडचणीम छ येन सहकार्य करेवाळ। करेवाळ। ई अस हमार मातोश्री। वा, वा, वा। छ कोनी काई? हवनी। दुर्गा याडी। हा। नामेर माई बी कवडी शक्ती छ देखनी। कती ताकद छ। छ कोनी? दुर्गा याडी। दुर्गा याडी। शाबास। इसेन ए चव्हाण कटमाळेन सोडताणी चलेगी मामा। चलेगी, चलेगी। चव्हाण कटमाळेर ऊपर दग पाडगी। पाडगी र। सेवा भायान आवडीची एक विनंती करेवाळो छु। हा, हा। ए प्रभु। वा। हमार याडी, हमार दुर्गा याडी तारे दरबारेर माई आईच। आईच, आईच। हमार दुर्गा याडी। हा, बनी। तारे दरबारेर माई आईच। आईच। हमारे दुर्गा याडीरे जीवात्मान त्रिकाल शांती लाभ। हा, हा। हमारे दुर्गा याडीन। वा। एक सोने रुपेर पालकी मळ। मळ रे, मळ। आणि तारे दरबारेर माई आच जागा मळी देस। मळे द, मळे द। आवडी विनंती करताणी, आवडी प्रार्थना करताणी। हा। अंगेर कार्याना सुरुवात करा, सुरुवात। हरे राम। करताणी प्रभु, छो शास्त्र चार वेद 18 पुराणेर माई। हा, हा। ओ गणनायकेन प्रार्थना छ करन दी ओळीर माई वन हाक मारा हाक। हरे राम। साधु संत केले की जय जय आजी गणराया निरसुनी सकळ माया, मजने मुळाचे ठाया कृपा करुनिया. वा, वा. हे प्रभु गणेश गणराया. हवनी. काही वेगळं, काही वेगळं, महाराज. कारण कूंचो, से जपी तपी ऋषी मुनी. हा. से भगवंत तन याद करमेलेच, तारे बिना कार्य सिद्धी न जायनी. जायनी, जायनी रे, जायनी. करतानी. हवा. जय जय आजी गणराया निरसुनी सकळ माया, मजने मुळाचे ठाया कृपा करुनिया. वा, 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 वा. हे प्रभु, हा, हा. तारी कृपाती कार्य सिद्धी न जावच. जावच, जावच. करताय तो बोबडी बोलीती तम हाक माररेचा, हाक. हरे राम. एक कार्यार माई आजो, एक कार्यार माई. हरे राम. करण प्रभु. आहा. सेवा भायान हाक, सेवा भायान. हरे राम. तोन आणू लाग, तोन. आणू लाग. रूडी रूडी आजो सेवादास मारी लावे लालो देसार. सेवादास मारी लावे. सेवा भाया, हा। रूडी रूडी आजो सेवादास मारी नावे लोटेस नावे ना। लोटेस। तारे भरोसे पर नाव छ मारी। वा, वा। माया सागरेर माई डूबी जारी, हम माया सागरेर माई हमार नैया डगमग कररी छ प्रभु। ए माया सागरे माईती हमने काही कळरो कोनी। कोनी रे। हमने एर माईती बाहेर निकळेरो कळरो कोनी। कोनी, कोनी र। तोन मार्ग बताणो लागा, मार्ग बताणो। लागे। जद बतारी मार्ग। बापू के दे रे। झील ज्ञान बुद्धि दे रे सवारी लावे लालो। रूडी रूडी आदरे सेवा सवारी। याद ज्ञानी मता मरा को। मोतीवाळा नाम तारो बोलो। विषाणु ना बुद्धि दे रे सवारी लावे। आते भादो याद रे सेवा सवारी। याद ज्ञानी मोता वर गोदे। मोतीवाळो नाम तारो बोले। भजन ज्ञान बुद्धि दे रे सवारी। रूडी रूडी आदरे सेवा सवारी। ए प्रभु, हम अज्ञानी पामर छा, हम बुद्धिहीन छा, हमने काही कळेनी। कळेनी, कळेनी। ए भगवंता, हा। तारे भरोसे हमार गाडी चालच। वा, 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 वा। करताणीन, ए हमारे नावेन लोटेस नावेन। हमार गाडी परले काटेन काढले जो, परले काटेन। छ कोनी काई? हा। मामा? काढच। काढच, काढच। एरे सारू। हवनी। सुंदर परिवार छोडतानी याडी चलेगी रे। याडी चलेगी। हवनी, जो आपणेन जाणोच र। भिया। हा। तीन बेटा। वा, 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 वा। आणि चार बेटी छ कोनी का? एक बेटी हयात छे, वाटच। वो तो लक मेलेच नी। काई नी काई। बाबासाहेब रामधन चव्हाण। हा। दत्तात्रय रामधन चव्हाण। वा, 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 वा। दशरथ रामधन चव्हाण। शाबास। हे असे ब्रह्म विष्णू महेश सरीक तीन बेटान जन्म दिनी याडी। दिनी, दिनी र। आणि चार बेटी। काईच बाई नाम? कैलासवासी परेगाबाई अंकुश राठोड। हा, हा, हा। आणि चंद्रकलाबाई परसराम राठोड। वा, वा। सुनीता, सुमनबाई रोहिदास राठोड। हा। सुनीता जालिंदर राठोड। वा। असी ये याडीर बेटी र। र रे। सुंदर असो परिवार। खरे। जना हमारो विठ्ठल महाराज। हा। के भिया। हा, वरे। दादी आणि पोतीरो नातो। खरे। दादी आणि पोतीरो जिव्हाळो। छ, छ, छ। ए भिया। हवनी। प्रेम जर लगाडे, जीव जर लगाडे, तर झाडेरो पकेरू सुद्धा मनक्या कन आव जावच रे। आव जावच, आव जावच। तम हम तो मनक्या छा। हा। प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम जीवाचा विसावा। हवनी। ई आदर्श लेसरीक बात छ। खरी। बरल परल, शेजारी पाजारी, वरले आळीर, परले आळीर, ए दादी पोतेरो जिव्हाळो देखताणीन आदर्श लेचाय। आपण बी पोती दादी सोबतेन असो रेचाय। रेचाय। हवनी। एर माईती काही वाते शिकेन मळच। मळच, आची वाते मळच नी। छ कोनी काही? हा। पण हम आची वाते लानी। आपण आची जमच काय? आची वाते विठ्ठल महाराज आत्मसात करानी। करानी, करानी। बला वातेर सवय लगाडेर गरज छेनी। हा। बला वातेर सवय लगाणू लागच काही? हा। आची वातेर सवय लगाणू लागच। हा। छ कोनी क? हवनी। छ कोनी गौर महाराज? वा। बला वातेर सवय लगाडेर गरज पडेनी। पडेनी, पडेनी। सवय लगाणू लागेनी। ऑटोमॅटिक सवय लाग जावच। लाग जावच, केर गरज छे। मसळन फाकी खायेर काही सवय लागे। कती गाराने बेसन खाला जोन केवळ लागच काय? छ कोनी क? हवनी। ऑटोमॅटिक सवय लाग जावच। हा, पिये पिये वाळे ना। ओ फाकी मारे वाळे कन बेस गे को तो ऑटोमॅटिक वळण लाग जावच। हा, तो भडाकत मारचो न संपगो। छ कोनी क? हवनी। करन सेवा भायान प्रार्थना करवलो छू। हा। ए लाग रे बियारो बाप रे बंगला दी। लाग रे बियारो बाप रे बंगला ती झोळो। बोल, बोल। दिया दे मारी री याडी रे घर मन मेली माळो। वा, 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 वा। जसो मागी गोळा कीदी। जशा प्रकारे ती माकी जरा जरा आतेती जरशेको वतेती जरशेको, ये फुले माईती थोडाशेको मध काढ, वो फुले माईती जरशेको मध काढ। जरा जरा। अन जरा जरा करतानी कांदा मांड नाकाच अन मंगाळो तयार कर नाकाच गौर महाराज। वा। अशा प्रकारे ती हमारी याडी तयार करन चले। कोडी कोडी सास्तानी आवडा सारी मंगाळ मांडन चलेगी रे। चलेगी। तीन बेटा चार बेटीरो पसारा मांडन चलेगी। आहा। करन भजन कछ। बोला। ए लाग रे बियारो बाप रे। ए दीदा मारी री याडी रे घर। जसो मागी गोळा कीदी। ए तीन बेटान याडी दिनी जलम। बागे माई आछी लगागी कलम। वा, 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 वा। तीन बेटान जलम दिनी याडी। दिनी, दिनी रे दिनी। बगीचार माई कलम आछे लाग जाणो भेन। आछे लगाडन चल। देखनी हुनी याडी बगीचाम कलम लगाई। आजी सात पिढीने। छ कोनी काई गौर महाराज? हा, हा। हुनी याडीर बगीचाम कलम लागो कलम। कसो कलम लगाओ रे? नये केसरी को कलम लागो रे। लागो रे, कनाई खुटेरी तमार 14। जते ताणी चांदा सूर्या छ वते ताणी नायकेरो नाम रेवाळो छ, जते ताणी चांदा सूर्या छ वते ताणी हुनी याडीर नाम रेवाळो छ, जते ताणी चांदा सूर्या छ वते ताणी फुलसिंग बापूर नाम रेवाळो छ। मोहन महाराज। देखो ना, आपणे चार चार बेटा रे ताणी याडी कोई के। छ कोनी काई? के मधुशी। आपणे बगीचाम कलम आछ लागणो। आपणो कलमेन जोड छेनी महाराज। जना हमारे विठ्ठल महाराज वर्णन किदो। हा। साधु संत केलाग, माय बाप, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक। वा, वा, वा। तयाच हरिख वाटे देवा। शाबास। कुळेर माई सात्विक विचारेर जन्मेन आणो। कलम लागी छे। हवनी, हवनी। छ कोनी काई? हा। जना कुळेर उद्धार वच। वच, वच। आछे बालबच्चा जर जन्मे संसार प्रपंचेर माई, याडी बापेर तो याडी बापेर नाम वच। झळकच। अन बालबच्चा जर बेकार जलमगे, याडी बापेर नाम हेट खडा खोदन बुरदस पटियालो। छ कोनी का? हवा। पछी एरे सारू? हा। तीन बेटान जलम दिनी याडी, हमार दुर्गा याडी। दिनी, दिनी रा। अन असो बगीचार माई कलम लगान चलेगी। लगागी, लगागी। असो आदर्श लार घडान चलेगी। वा, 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 वा। की जनाच हमारा बापू काईतरी रोरो तो। हा, हा, हा। यादी पुकारलं। महाराज डंगरी शाळा तर शिकणी। ए भजने सांभळतानी। हा। अब वेळ चले विठ्ठल महाराज। अब ऍडमिशन लेले नी पहिली। आछे दिन पाछे गए रे, प्रभु सेन किया है तेरे। वाह, वाह। अब क्या पछतावा करे भैया, चिड़िया चुग गई खेत रे। दास केगो रे भोलेनाथ रोईदारा। हाँ भाई। कबड्डी रे कबाड़े में गावा, वो में काई करे वालो। हो। काई केरोच भजन, अच्छे दिन पाछे गए रे, प्रभु सेन किया हेत। हाँ। अब क्या पछतावा करे भैया, चिड़िया चुग गई खेत। ए वेंडो। वेळ निकळन चली जाय आपल्याला, ते आप कुठलंच बालवाडी विठ्ठल महाराज। अब ले ले रे। अब सारी छ कोनी काई? सारी जार। आणि हीच कोनी जना नर, ही शाळा भानगडी हमको तमको थोडासा दुर्मिळ रे। आपणो समाज। जंदेर डोकरी घाली पण तू शाळाम गेज कोनी नी। जब जब जुबान निगरी आत ती अडमकाय, भी ती अडमकाय। कारण साधु संत केलागे, अच्छे दिन पाछे गए रे, प्रभु सेन किया हेत। हा, हा। अब क्या पछतावा करे, चिड़िया चुग गई खेत। वा, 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 वा। वेळ निकळन चली जाय लारती, पछताय ती काही लाभेवाळो छेनी, काही लाभेवाळो। ए भजन सांभळतानी जालिंदर दलसिंग राठोड, ये हमारे प्रेमी संत 51 रुपया आवछ, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। ओने साथोसाथ रमेश उत्तम चव्हाण, ये प्रेमी संत 21 रुपया आवछ, धन्यवाद। ओने साथोसाथ गणपत किशन चव्हाण, एने संत 21 रुपया आवछ, धन्यवाद, धन्यवाद। ओने साथोसाथ सरपंच कुंडलिक रोहिदास चव्हाण, एने संत 101 रुपया आवछ, धन्यवाद, धन्यवाद। ओने साथोसाथ तोताबाई बुधू चव्हाण, एने संत 11 रुपया आवछ, धन्यवाद, धन्यवाद। ओने साथोसाथ सुनील एकनाथ पवार सुरडी, एने संत 51 रुपया आवछ, धन्यवाद, धन्यवाद। ओने साथोसाथ मनीषा राजू चव्हाण, एने संत 21 रुपया आवछ, धन्यवाद, धन्यवाद। ओने साथोसाथ सुमनबाई एकनाथ पवार, एने संत 51 रुपया आवछ, धन्यवाद, धन्यवाद। ओने साथोसाथ संजीवनी गणेश चव्हाण, एने संत 51 रुपया आवछ, धन्यवाद, धन्यवाद। ओने साथोसाथ चंद्रकलाबाई शेषराव चव्हाण, एने संत 51 रुपया आवछ, धन्यवाद, धन्यवाद। ओने साथोसाथ काजल प्रदीप चव्हाण, एने संती 51 रुपया आवछ, धन्यवाद, धन्यवाद। ओने साथोसाथ रामधन रूपा चव्हाण, एने संती ए याडीरो पतिदेव, ये हमारे बापू संती, ये हमारे रामधन बापू संती, हमारे भजनी मंडळीन 51 रुपया छो दिने छे, कती ती सेवाभाया सामकी आणि जेता भायर काढ सेन सकेती। वा। कारण की अर्थ हा। असो मरण दुर्मिळ याडी नावच। आवगो, आवगो। अशी काहीतरी भाग्यवान रच आंगळीप मोज्यात्री। वा, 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 वा। कपाळेन कुकु लेन जायवाळी। वा रे वा। आणि मालकेरे अंग सरणेम जायवाळी याडी खूप क्वचित कमी रच। या एन बी भाग्य लागच। लागच, लागच। उ सेनच मळेनी। सेन मळेनी। मळेनी, मळेनी। कतराक तरी आपण देखरेचा। हा। जना हमारे विठ्ठल महाराज के लगा असो मरण। ई याडी अजिबात घर परिवार वाळेना अजिबात त्रास दिनी कोनी। कोनी, कोनी रा। आच्या तरीकाती जीवन जगन चलेगी। 80-85 वर्षेर वय र कच याडीरो। 85 वर्ष वय जगन गी याडी। वा, वा। आपण तमारा हमारा 85 गटाणा मुश्किल छ, आपणेन घणो घणो 50-55। काई करत वाटेन वाकडान पडो की काई मर्याणो कर दिया। कोनी कर। हो। कारण कछो, हा। ए सेवा भाया। हा। हमारी याडी तारे दरबारेम आई छ। आई छ, आई छ। ए पागडीर वेडेम गोग, पागडीर वेडेम। ओके।